जय जगन्नाथ पिला माने वेलकम टू माय यूट्यूब चैनल। आज आम यही भिडियो तृतीय श्रेणी भाषा महक बहिर अध्याय 5 से ही मो प्रिय जन्मभूमि पढ़ा है। से ही मो प्रिय जन्मभूमि ताहले आम प्रिय जन्मभूमि कौटी आम जो रोचु है जो जन्म नहीं जो रोचु हाँ जो खेला बुला करचु से आम जन्मभूमि ताहले से ही मो प्रिय से ही मो प्रिय जन्मभूमि आम जो आम जन्मभूमि आम जो रही माने जन्म नहीं खेलुंट शोचती खाऊँ से हूँ आम जन्मभूमि ताल से विषय पढ़ा। फास्ट आम गीतटी पढ़ा तापर बुझा। जेउ देश रे जन्म मोर जार कोले बढ़ुछि मुहि जननी परी पालुछि जिए सेही तो मोर जन्मभूमि गहन वन श्यामल तरु गहल लता देहता सहे डालरू डाले विहंग उड़ी मधुर गाने पराण मोहे तारका मेले आकाशे तार जछना ढाले विमल शशि गोटी गोटी कुसुम फुटी कोलेता लटी उठई हसी सागरे नील लहरी माल नाची नाची ता चरण धुए खेली खेली खा झरणा केते सरागे तार देहटी छुए खेली खेली का झरणा केते सरागे तार देहटी छुए सेही देशर पल्लीपुरी आपना पर विचार नाही सबुरी साथे खेले मुहसी सभी मोर भौणी भाई ताहारी सुख कामना आम ताहारी सेवा आमरी काम ताहारी पाई जीवन ढाली रखिबा आमे ताहार नाम सेही तो गढ़े जीवन मोर से नहीं तार बढ़ुछि मुहि सब ताहाठू बड़ नाही के आउ सेही मो प्रिय जन्मभूमि ताहले सेही जन्मभूमि विषय तापर बुझिबा। देख ए बुझा जेउ देश रे जन्म मोर जार कोले बढ़ुछि मुहे जेउ देश रे मु जन्म नेइछि एवं जार कोले बढ़िछि जननी परी पालुछि जिए सेही तो मोर जन्मभूमि जननी कहले कौन माँ माँ भला जी आमको पालुजी पोषुची से हूँ आम जन्मभूमि पिला माने आम जेउ देश जी जेउ देश भी रहू है जी जेउ देश भी जो रहू जेउ देश जन्म मोर है आम जेउ देश जन्म नहीं एवं जार कोल बढ़ी जी माँ भाया आमको पाली जननी कहले कौन माँ भाया पाली से हूँ आम जन्म भूई भूई कहले कौन माटी बा माँ गहन वन श्यामल तरु गहन वन माने कौन गहन गहन माने गहलिया गहल माना घंच माने लगालुगी जो गछ गुड़ाक गहन कह जाए वन वन कहले जंगल श्यामल तरु श्यामल कहले कौन सबुज श्यामल कहले सबुज श्यामल तरु तरु कहले गछ गहन वन माने गहलिया जंगल एवं श्यामल तरु गहल लता देहता सहे लता माने पिला माने जानिच जोड़ा एमती देख लंबी लंबी जाए सेटा लता गहल लता से गहलिया लतारे देहटी तार सहे आम माटी मार देहटा केमती केमती सुंदर देखा जाए ना घंच जंगल एवं सबुज सबुज गछ लतारे ता देहटी बहुत सोहे माने सुंदर देखा जाए डालरू डाले विहंग उड़ी मधुर गाने पराण मोहे आम माटी मार ए भूईर थिबा गछ मानकर जो डालरू डालू पक्षी माने कौन करती डालू डाले विहंग उड़ी विहंग कले पक्षी पक्षी माने उड़ी मधुर गान मधुर गीत गाँती से समय प्राण मोहे से समय आम प्राण पूरा मोहि निए माने मन को खुशी कर दिए तारका मेले आकाशे तार जछना ढाले विमल शशि तारका मेले तारका मानकर मेलरे जछना जछना कौन कौन कहले कौन जह्न तार विमल शशि सफा कौन जछना ढाले विमल शशि शशि कहले कौन जह्न जह्न कौन तार करे सफा आलोक आमको दे थाए है गोटिकी गोटी कुसुम फुटी कोलेता लटी उठई हसी एवं गोटिकी गोटी कुसुम फुटिकिनी ता कोलरे हसी उठती ता कोलरे माने का कोलरे ए माटी माँ कोलरे से माटी माँ कोलरे आमर हसी उठे तारका मेले जह्न तार कौन करे सफा आलोक बा सफा परिष्कार आलोक आमको दे थाए तार कौन जह्न आलोक दे थाए गोटिकी गोटी कुसुम फुटी कोलेता लटी उठे हसी से कुसुम फूल गुटिकी गुटी उठी ए माटी मार कोलरे हसी उठती
ଆଉ କ'ଣ ହୁଏ? ସାଗରେ ନୀଳ ଲହରୀ ମାଳ ନାଚି ନାଚି ତା ଚରଣ ଧୁଏ। ଏଇ ସାଗର ଗୁଡ଼ିକରେ ଥିବା ଲହରୀ ଗୁଡ଼ିକ ନାଚି ନାଚି କ'ଣ କରେ? ନାଚି ନାଚି ତା ଚରଣ ଧୁଏ। ଦେଖିଥିବ ତମେ ପିଲାମାନେ ସମୁଦ୍ରରେ କ'ଣ ହୁଏ? ଏମିତି ଲହଡ଼ି ଆସେ। ସେଇ ଲହଡ଼ି କ'ଣ କରେ? ସମୁଦ୍ରରୁ ଯାଇକି ସେଇ ମାଟିରେ ଛୁଏଁ, ପୁଣି ବାଲିରେ ଛୁଏଁ, ପୁଣି ଆସିକି ସମୁଦ୍ରରେ ପଶେ। ସେଇଟା ହେଉଛି ଚରଣ ଧୋଇବା ସହିତ ସମାନ। ଖେଳି ଖେଳିକା ଝରଣା କେତେ ଅଛି। ଖେଳି ଖେଳିକା ଝରଣା କେତେ ଆଗେ ତାର ଦେହଟୁ ଛୁଏଁ। ଏଇଭଳିଆ କେତେ ଝରଣା ଖେଳି ଖେଳି ଆସି ଆମର କ'ଣ? ସେଇ ସାଗରରେ ବା ସମୁଦ୍ରରେ ମିଶନ୍ତି। ହେଲା, ମିଶନ୍ତି ବା ଛୁଅନ୍ତି। ସେହି ଦେଶର ପଲ୍ଲୀପୁରେ ଆପଣା ପର ବିଚାର ନାହିଁ। ସବୁରି ସାଥେ ଖେଳେ ମୁଁ ହସି, ସଭିଏ ମୋର ଭଉଣୀ ଭାଇ। ଆମେ ଯେଉଁଠି ଯେଉଁ ଦେଶରେ ଆମେ ରହନ୍ତି, ସେଇ ପଲ୍ଲୀପୁରରେ ଗାଁ ଭୂଇଁରେ ଯୋଉଟେ ଗାଁ ଆମର ଥାଏ, ପଲ୍ଲୀ କହିଲେ ଗାଁ। ଆପଣ ସେଇ ଗାଁରେ ଦେଖିଥିବ, ଗାଁ ମାନଙ୍କରେ ସମସ୍ତେ ମିଳିମିଶି ରହନ୍ତି। ସମସ୍ତଙ୍କ ସହିତ ଆମେ ଗାଁ ଦାଣ୍ଡରେ ଖେଳନ୍ତି। ସେଇ ଖେଳ ହିଁ ପଲ୍ଲୀପୁରେ ହୋଇଥାଏ। ସେଇ ପଲ୍ଲୀରେ ବା ଗାଁରେ କେହି କାହାକୁ ପର ବୋଲି ଭାବନ୍ତି ନାହିଁ। ସମସ୍ତେ ନିଜର ହୋଇ ଏକାଠି ମିଳିମିଶି ଭାଇ ଭଉଣୀ ହୋଇ ସମସ୍ତେ ଖେଳନ୍ତି। ତାହାରି ସୁଖ କାମନା ଆମ, ତାହାରି ସେବା ଆମରି କାମ। ତାହାରି ସୁଖ ମାନେ କାହାରି ସୁଖ? ଏଇ ମାଟି ମାଆର ସୁଖ, ଏ ଜନ୍ମଭୂମିର ସୁଖ ଏବଂ ତାର କାମନା, ତାର ସେବା କରିବା ହେଉଛି ଆମର କାମ। ତାହାରି ପାଇଁ ଜୀବନ ଢାଳି ରଖିବା ଆମେ ତାହାରି ନାମ। ସେଇ ମାଟି ମାଆ ପାଇଁ, ଆମ ଜନ୍ମଭୂମି ପାଇଁ ଭଲ କାମ କରି ଏବଂ ସେବା କରି ଜୀବନ ଢାଳି ଦେବେ ଏବଂ ତାଙ୍କୁ ପ୍ରାଣପଣେ ଜୀବନ ଦେବା। କ'ଣ ଜୀବନ ଢାଳି ଦେବା ନା କ'ଣ? ନା, ଆମେ ମାଟି ମାଆ ପାଇଁ ଅନେକ ଭଲ କାମ କରିବା। ଆମ ପ୍ରାଣ ଥିବା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ତାହାରି ପାଇଁ ଜୀବନ ଢାଳି ରଖିବା ଆମେ ତାହାର ନାମ। ଆମ ଜୀବନ ସରିଯିବ ପଛେ ଆମେ ତାହାରି ନାମ ରଖିବା। ଆମେ ଜୀବନ ଢାଳି ତାକୁ ସେବା କରିବା। ହେଲା, ସେହି ତ ଗଢ଼େ ଜୀବନ ମୋର, ସେହି ତ ଗଢ଼େ ସେନେହେ ତାର ବଢ଼ୁଛୁ ମୁଇଁ। ସେହି ତ ଗଢ଼େ, କିଏ ଗଢ଼େ? ନା ମାଟି ମାଆ ଗଢ଼େ। ଏଇ ମାଟି ମାଆ ଆମର କ'ଣ କରେ? ଏଇ ଜନ୍ମଭୂମି ଆମ ଜୀବନ ଗଢ଼େ। ଜୀବନ ଗଢ଼େ କେମିତି ଗଢ଼େ? ନା ମାଟି ଯୋଗୁଁ ଆମର ଗଛ ବଢ଼ିପାରେ। ଗଛରୁ ଆମେ ଫଳ ଫୁଲ ଏବଂ ବସ୍ତ୍ର ଆଉ କାଠ ଉପକରଣ ଏମିତି ସବୁ ମାଟିରୁ ହିଁ ପାଇଥାଉ, ଗଛରୁ ପାଇଥାଉ। ତେଣୁ ମାଟି ଥିଲେ ସିନା ଗଛ ହେବ। ତେଣୁ ସେହି ତ ଗଢ଼େ ଜୀବନ ମୋର, ମାଟି ଯୋଗୁଁ ଆମ ଜୀବନ ଗଢ଼ି ଉଠି ବଞ୍ଚିଛନ୍ତି। ସେନେହେ ତାର ବଢ଼ୁଛି ମୁଇଁ, ତାହାରି ସ୍ନେହରେ ମାନେ କ'ଣ? ସେ ତା ସ୍ନେହରେ ଆମକୁ ଗଛ ଲଗେଇଲେ ଆମକୁ ଫଳ ଦେଉଛି, ଫୁଲ ଦେଉଛି, ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ସେଇ ଗଛରୁ ଆମେ ଉପକରଣ କରନ୍ତି, ବସ୍ତ୍ର ବି ପିନ୍ଧନ୍ତି। ତାହାରି ସେବାରେ, ତାହାରି ସ୍ନେହରେ ଆମେ ବଢ଼ୁଛନ୍ତି। ସେ ତାହାରି ଯୋଗୁଁ ଆମେ ବଢ଼ୁଛନ୍ତି। ତାହାଠୁ ବଡ଼ ନାହିଁ କିଏ ଆଉ, ସେହି ମୋ ପ୍ରିୟ ଜନ୍ମଭୂମି। ସେଇ ମାଟି ମାଆଠୁ ବଡ଼ ଆଉ କେହି ବି ନାହିଁ। ସେଇ ମାଟି ମାଆଠୁ ବଡ଼ ଆଉ କେହି ବି ହେଇପାରିବେନି। ତେଣୁ ସେହି ମୋ ପ୍ରିୟ ଜନ୍ମଭୂମି, ଏହି ହେଉଛି ମୋ ପ୍ରିୟ ଜନ୍ମଭୂମି, ମୋର ଅତି ନିଜର ଜନ୍ମଭୂମି।